अरे, मोर मयारू। आनंद, मोर घर वाले मन मोर अंते बिहाव करत हवय, अउ लड़का वाले मन मोला देखे ला आए हवय। का? हव, मोला अंते बिहाव नहीं करना हे, मोला तो तोर से बिहाव करना हे। प्लीज मोला बचा ले। तैं शांत हो जा, मैं कुछ करत हवं। मोर पास एक आइडिया हे। का आइडिया? तैं बस एक काम कर, ओ जेन मोला देखे ला आए हे ना, ओ टूरा ल फोन करके ना चमका दे। तोर पास वो टूरा के नंबर हे? हाँ। बता, तुरंत बता। ले, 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 ले। हाँ, बता। ठीक हे, ये टूरा के ठिकाना तो मैं लगावत हूँ, तैं जा, मैं एकर प्रबंध करत हूँ, ठीक हे? ठीक हे, मैं जात हूँ। ओके, ठीक। हाँ, हेलो। भाई सुन, जेन लड़की से तोर बिहाव फिक्स होवत हे ना, ओकर अंते बर लपर झपर हवय, अंते बर सेटिंग हे। का? अंते सेटिंग हे? तैं कोन बोलत हस? मैं तोर शुभचिंतक बोलत हंव। हमन भागत तो हन, भाई ददा पता चलही बिक्कट मारही। अरे तैं ओखर टेंशन मत ले, ओमन ल तो भनक तक नहीं होही कि मैं तोर करा भागत हंव। ओमन तो अंते भुलाए होही ना। अई हरे भैया, मोला फोन लगाए रहिस, अई ह भगाए होही। अई हरे का? मारा रे एला। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो।